समय बीते लग गे, अउ समय बीतत रहय त एक दिन रावण के, हाँ, सब सैनिक मन टैक्स वसूल करे बर भ्रमण करत हे गा। विश्व विजेता बने हे ना रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 दिक्पाल ल जीत डारिस, पवन देवता उंकर घर झाड़ू लगा लंका में। नानमुन पावर के रिहिस ओ। कइसे? अग्नि देवता ल कहा, "जा चूल्हा में बरबे, चल, इहाँ अभी चाहा बनाना हे," कहा। अग्नि देवता जाय अउ बरे। पवन देवता बाहरी बाहरी, शनि देवता ओला उल्टा टांग दे रिहिस ओ। रावण ह नानमुन पावर के, शनि देवता सब डर्रात हन, शनि देवता ल उल्टा टांग दिस, मुड़ी तरी डहर, गोड़ ह ऊपर डहर। वो तो सबले बड़े शनि गिरहा हे, दोकहा, ओला काला शनि लागे। हाँ, ओला हनुमान जी छोड़ा हे। जब, हे नी, सीता जी के पता लगाय ल गिस नी, हाँ, ये आगे कथा हे, ये तो बहुत आगे वाला हे। ये आगे कथा हे। हाँ, हनुमान जी पता लगाय लंका गिस, त शनि देवता ल उही दिन छोड़ाइस ओ। त गा, हे बजरंगी, तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा, लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। हे बजरंगी, तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा, लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। जात रहा हनुमान जी त अमरइया में झूलत हे, है नी, तरी डहर मुड़ी, ऊपर डहर गोड़, है नी, झूलत रहा हनुमान जी। कथे, "ते कोन अस भइया?" कथे, "मैं शनि हूँ।" "त तोला कइसे शनि धर ले हे?" कथे, "वो तो बड़े शनि गिरहा हे महाराज, मोला उल्टा टांग दे हे।" हनुमान जी उ दिन छोड़िस अउ छोड़ाइस ओला, तब कहे लग गे, है नी, हाँ, हनुमान जी, आज ले तोर पूजा करही, तेला साढ़े साती नी धरों मैं हा, किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शनि देव वचनबद्ध करे हनुमान जी ला, आज मोला लंका ल छोड़ा दे रावण के चुंगुल से, त आज ले तोर नाम लिही, तोर पूजा करही ना, ओला साढ़े साती नी धरों। अउ साढ़े साती कोनो लगे भी हे, त तोर पूजा कर दिही नी, त साढ़े साते कट जही, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हनुमान जी महाराज के पूजा करबे नी, वो शनि छोड़ देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी शनि देव छोड़ा हे, त वो काला धरही, है नी? ये दे, फेर टंगवा दिही ददा, गड़बड़ हो जाही कहे। ये दे, एक दूसरे से प्रेम व्यवहार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता, हाँ, ओकर बस में 10 दिक्पाल हा, तब त्रिलोक विजेता बन के सब टैक्स वसूल करत हे, तब उही साधु मन कर पहुंचिन गा राक्षस मन। साधु मन ल कथे, "टैक्स देव, रावण भेजे।" संत मन कथे, "हमन का टैक्स देबो गा? हमन तो दान पुण्य में हमन यज्ञ हवन करत हन, है नी? करू कांदा ल खा के हमन जियत हन। अब तोला काला टैक्स देबो? नहीं दोगे?" कथे, "एक काम करो, हाथ काट दो, रक्त ले जाओ।" अत्याचारी तो चकाचक साधु मन के हाथ ल गोंदिन अउ लहू निकलिस तेला झोंको कथे, "कामे झोंकबो?" उही हड़िया माढ़े रहय तेमे झोंक दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे कच्चा पिंड मंत्र अभिमंत्रित हे, तिही हड़िया में साधु मन के रक्त ल झोंकिन गा। साधु मन सराप दे दिन, "वाह रे दुष्ट हो, है नी, तुमन साधु संत ला, हाँ, त्रस्त कर दे, ओकर रक्त ल टैक्स वसूल करत हो, जा मेरा सराप है, ये रक्त जहां रही, रावण के विनाश करही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन सराप दे दिन, हड़िया ल धर के पहुंचिन लंका गा। रावण कथे, "रे क्या है?" कथे, "टैक्स है।" "काकर मन के?" "साधु मन के।" "साधु मन अब्बड़ धन जमा करिन।" "नहीं, ओकर रक्त है।" "शाबाश," कहा, "शाबाश नहीं, श्राप दे।" "कइसे?" "ये रक्त जहां रही, रावण के विनाश करही," कहे। "त मोर विनाश करे बर लाने हो दोकहा हो, त कइसे करन?" कथे, "एक काम करो, एला जनक के राज में गड़ा देव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी के राज में गड़ा दो लेकर। त जनक अउ रावण दोनों झन शंकर जी के चेला हे। अब एक दिन दोनों में शास्त्रार्थ होइस ना, त रावण हार गे गा। भले छह शास्त्र, 18 पुराण अउ व्याकरण के ज्ञाता हे, लेकिन जनक कर ओकर विद्वता नी चलिस। तई नी, एकरे सेती प्रतिशोध रखे रिहिस रावण। कथे, "हड़िया ल ऊंचे गड़ा दो, वो जनक के विनाश हो जाए।" सराप ह रावण ल मिले हे, जनक ल थोरे मिले हे। ओला ठेस तो गा। कोन ला भुंकथे दोकहा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, एक ठन अउ आगे करिया वाला। हाँ, उही ल देख के भुंकत, "काबर आए हस रे हमार पारा?" अइसे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वहू मन झगरा होथे पइसा कौड़ी बर, कुकुर मन। हाँ? घर में जाके चिल्ला, तहू जोर से झन चिल्ला, कहाथों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुकुर मन तक झगरा होथे गा, है नी? "देना रे पइसा," अइसे कही। "दे," अइसे कही। तहान वो फेर तीर में जाही, ओला फेर उठाथे। "देना रे," अइसे कही के, है नी? "दे," अइसे कही, पहली पहली मिलही त उसने करथे, "दे," अइसे कही। अउ तीर में डटथे, दू चार घांव होही नी, सुते रहिथे कथे, "कब के, कब के?" अइसे कथे, "कब के दूं पइसा ला?" अइसे कथे वो, "कब के, कब के?" कही वो। है नी? अउ कुकुर मन झलोक होथे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? त गा, उसने तो कोनो ल ते पइसा दे दे, पइसा मांगे ल आही तोर हाथ पांव जोड़ी, "देन भइया, मोर नीच बनाथे जी, दोहूं नहीं जी," अइसे कही। अब ते जान, "देन भइया, कब देबे?" भाग जाथन गांव ले। देबो न होही त, गांव ले थोरे भागत हन जी, अइसे कही। त उही दिन नहीं कथे, "मैं गांव ले थोरे भागहूं यार, देना," कही के, वो दिन पांव परही। अउ ते मांगे ल जाबे तब वो कही करजा म देत हों, कइसे भाग जात हन का गांव ले? "नी देन, जा का कर लेबे," कही जादा हो। त इसने कुकुर मन हा बताथे, मइनसे ल कभी भूल से उसने मत दे। तमाशा करथे ओमन, कही ज्ञान देथे ओमन। पहिली जाही त उसने घोरमाथे, "ए," अइसे कही, है नी? "ए," अइसे करही, तहन वो सुते रही, है नी? "देना रे पइसा ल," कही, "कब के? कब के?" कही, "कब, कब?" कहत कहत वो धुतकार देथे वो। वो कुकुर मन में गुण हे वो। हाँ, अउ सबले बड़े साधु हे वो कुकुर ह गा। कन्हो कर बइठी नहीं, तइसे घूम के बइठे मंतर पढ़ के। कहीं चाबत देखे हस ओला? नहीं गा, फलाना गांव कुकुर ल सांप चाब दिस कहिके। भूसड़ी नी चाबे भई, वो कतको भनभनाथे तिकर सुत जथे। वो जगह ल बांध के बइठे ना, हाँ, गायत्री मंत्र के पहिली अक्षर ल कुकुर पाए। हमन काबा काबा मंत्र जानत हन, ते ठिकाना नी परे। अब वो ह एके ठन मंत्र ल पाए शुरू अक्षर ला, खुर के कहीं करही नहीं, भू कहे शुरू कर देथे वो। गायत्री में मंत्र के पहिली अक्षर, ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। कइसे? है नी? त पहिली अक्षर ल पाए बस ओतकी ला। भू कही नी, वो कहीं आत रही, "बाबा गायत्री मंत्र चलत हे, नी जान," कही। वो कहीं आत रही ते भाग जाथे गा। नानमुन पावर हे। कइसे? हमन काबा काबा मंत्र जानत हन ते सफल नी होय, वो एक अक्षर ल धरे ते जियत हे बिचारा। हाँ? अउ कोई डर नहीं हे मरे के। त गा, अभी सब क्वारंटाइन में राखे रहिन कोरोना में, झिल्ली में दे भात ला, झिल्ली में काला बने खाबे। वो कोंटा कोंटा में रहे तेला फेंके, अउ फेंके तेला कुकुर दौड़े गा। मैं देखों, हे भगवान, ये मन मरही त मरही, ये कार खात होही कही। एक ठन कुकुर नी मरिस ओ। हाँ, वो कोरोना हो गे तेकर जूठा ल खा दिस। कइसे? हाँ, वो कुकुर ल वैक्सीन लगे हे। हमन वहाँ चच्चर ठन बेधवाए हन। "बेध ददा, मरन झन ददा।" अइसे कहे। "के टीका हो गे?" कथे, "मोर तो दू टीका।" "हाँ, दू टीका अउ भोसवाबे, दुखही कहाँ म।" चार चार घांव बेधवाएन, अउ कुकुर ल एको घांव बेधाए हे? हैं? ओला मरे कोई डर नहीं। राखे राम ते लेगे कोन, लेगे राम ते राखे कोन, बीच डामर रोड में सूत दिही जी ओहा। वहाँ 6 नंबर के रोड में सूत देथे, हाईवा आथे तेमे, आ चपक। तोर हिम्मत हे ते कही के। डामर रोड में नींद भर सूत जही। हमन वहाँ गद्दा लगाए हन, तिहा नींद नी परे। है नी? हाँ? कई झन किसान मन नी सूतत हे अभी। कब बोनस जमा होही रे? ये किस्त नी आहे कही। हाँ? अब ओला कोई चिंता नहीं हे। काली बा, कहाँ मिलही कही? काकरो घर फेर बर्थडे होही, देखे जाही। आज उहाँ बर्थडे खाएन, काकरो घर अउ जाएंगे जी। है नी? अरे ते सबो ल खाबे, ते को कनी वो पतरी में चटके रही के खा। तमाशा गोठियात हे, हमू चाटबो जी, अइसे कहे। ओला पूर्ण विश्वास हे, है? हमन आरू गारू खाके बीमारहा हो जात हन, वो दूसरा के जूठा ल खाके बने हे भइया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है? ये बात, भगवान सब पर दया कर दे, ये बात। हमन आरू खात हन, हम मिनरल वाटर पियत हन, है नी? हाँ, बिलेसरी लानबे त पीहूं भई, मैं दूसरा पानी नहीं पीहूं कथे। अब देखबे त उही बीमारहा हे। अउ जे डबरा के पानी ल पियत ते बने, भैंसा ह। कइसे वो साफ पानी फिल्टर वाला पीथे? भैंसा मन ह कथों गा। वो नाली ल पी दिही, नाली के पानी ला। टाइफाइड होत सुने हस? भैंसा ल टाइफाइड हो गे भैया, नहीं तो हार्ट अटैक हो गे कहिके। कहींच नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन जतकी हमर, हाँ, स्वारथ साधबो ना, ओतकी जीवन में कलेश आही, मैं बता देत हूँ। हमन प्रकृति के खिलाफ जात हन ना। पहली झरिया के पानी झार के पियन, कहाँ के उहाँ नल वल भैया, नंदिया रहय तेमे के पानी झारन अउ पियन, है नी? कोई प्रकार के, है नी? हाँ, बीमारी आन से मारी आ। अउ आजकल जतकी वह गरम पानी पीबे, ततकी सर्दी धराथे। अउ पीबे गरम ते अउ सर्दी धराथे। हाँ, जादा होई बवासीर होई, मरबे तमाशा म खतम कर। गरम गरम ल पीबे त गर्मी में कइसे करबे? सब ई तो कारण हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ठंडा के समय में हमन हा गर्मी के उपयोग करत हन। एको कनी शरीर ह सहे ठंडा ला, ठंडा घलोक शरीर बर काम के हे नी, गर्मी लगही, हाँ, धूप हे, निधन निकल, हाँ, कूलर में मार, ठंडा ठंडा हवा चलत गर्मी के दिन, हाँ, ठंडा लग गे, हाँ, ठंडी हे, लगाओ, रजाई ओढ़ो, गरमात ले ओढ़ात हे, पानी गिरही, हाँ, पानी गिरा, झन जा, पानी फिजे 4 महीना के बरसात में। विपरीत होथन ना, कइसे? बरसात में सब फसल बोथन, अब रबी फसल बोथन, वो देवता धोखा खा जाथे। हव, वो देखथे प्लाट के प्लाट रबी फसल, वो पानी गिरइया कथे, "ये बरसात हे त गर्मी यार," अइसे कहे, त प्लाट के प्लाट बोआ हे गा रबी फसल, वो देवता मन ला चिंता हो गे हे। कइसे करन, ये गर्मी बरसात हे भैया? कथे, "गिरा ना।" कहाँ तमाशा करत हा? वो बो डारे हे जी, फसल नुकसान हो जाही, गिरा दे। तब बरसात के बांटा ला गर्मी में गिरा दिस। अब हमन बरसात में, ये दे भीमसनी एकादशी मानही तान गिरी, तोर ददा ल गिरी, वो तो दूसरा एकादशी में गिर गे। कइसे? ये बात हे गा, त हमन विपरीत चलत हन ना, एकरे सेती जीवन ह संकट में हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पहली अइसे पानी गिरे कथे बरसात में नहीं, 8 दिन, 9 दिन के झड़ी, अब झड़ी ल जानथन, झड़ी काला कथे तेला नहीं जाने आजकल। नहीं ते एको झन बहू बेटी ल पूछबे, झड़ी काला कथे? What is झड़ी कही हो? ओकर बबा ल नहीं जाने झड़ी ला, है नी? झड़ी काला कथे जानथो? झड़ी वो काला कथे? पान झरथे तेला। बरसात में झड़ी, है नी? 8 दिन, 9 दिन, 1 महीना सूर्य नहीं दिखे, पानी गिरे, हाँ, वो धरती के प्यास बुझा जाए, उसने धान पान हो। आजकल वो तो 1 घंटा गिरथे, है नी? एक कर गिरथे, ओती लाबे ते सूखा भैया, तोला पानी नहीं गिरे? नहीं भाई, नहीं जानन हमन। ते पानी गिरथे कबे ते पगला ते। हव, उसने इसने पानी गिरथे आजकल। त गा, त अइसन नहीं हो, देवता धोखा खा जात ददा हमर करम ला देख के। कइसे? त प्रकृति के हिसाब से हमन ढलबो, तब शरीर स्वस्थ रही, ओकर विपरीत चलबो, तब काला स्वस्थ रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रक्त लेकिन अउ कथे, "तुमन जाव, हाँ, ओला जनक के राज में गड़ा दे, अउ गड़हू अउ लहू के झन देखहू रे," कि ठुआ करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जनक के राज में गड़ा दिन अउ वापस आ गे, जइसे बइगा मन ठुआ करथे, है नी? तीन सैया म गड़ा दूहू रे, है नी? सहोली के तीन सैया म गड़ाबे, लहुट के झन देखबे कथे, है नी? ठुआ करे हे, गड़ा दिन ददा आ गे। अउ जइसे जनक के राज में, हाँ, वो ठुआ गड़िस हे, काय हो गे ददा? अजी 12 बरस, 12 बरस अकाल हो गे भैया, अकाल हो गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया, दुकाल पड़ गे भैया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भैया, दुकाल पड़ गे भैया। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम, चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम तेरे चरणों में प्रणाम। जिन चरणन से गंगा गंगा जी निकली। जिन चरणन से गंगा जी निकली। जिन चरणन से गंगा जी निकली। जिन चरणन से गंगा जी निकली। गंगा जी निकली, यमुना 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 जी निकली। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल दुकाल पड़ गे जनकपुर में। गांव के मन सब कहे लगे, महाराज, पानी के बूंद नी गिरे हे, अन्न के दाना नी होय हे, कइसे जीवन चलही? कहे लगे, भइया, ये टैक्स वसूल करे हे राजकोष से, ते तुंहरे बर तो ए का जी, इहिंचे समय बिताव, भोजन करो, भजन करो। वो का जाने 12 साल ले दुकाल होही कहि। अब 12-12 साल ले जनता ल पोसना। जासु राज प्रिय प्रजा दुखारी, अउ सो नृप अवसि नरक अधिकारी। जे राजा के राज में प्रजा दुखी होगे, तो राजा ल नरक भोगना पड़थे। राजा धर्मात्मा हे जनक, कइसे करों? 12 साल होगे दुकाल परत, तब गुरु कर जहूं किहिस ओ हा। त शिव जी कर पहुंचे लग गे, शिव जी के दरबार जात हे जनक जी महाराज। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। शिव जी कर पहुंच गे, जनक ल देखिस, कहा, हर हर महादेव, आव, आव जनक आव। कइसे आत? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तोन, अइसे, अइसे, अइसे। 12 साल दुकाल पर गे महाराज, जनता ल काला खवांव, राजकोष सिरा गे, अइसे किहिस नहीं। तब तो कहे लग गे, जिज्ञासा वर्मा के ओर से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, छोटा वर्मा के लड़की लाभचंद साहू और भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जय। आरती ज्योति जया योगेश वर्मा के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। हाँ, निमे कुमार यादव, दुकालू, हाँ, दुकालू के लड़का के ओर से, दुकालू यादव। यहू हरे का? हाँ, ओकर ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ। हाँ, तो वो तो हो गे हे भैया, अब के के घांव। देखो, मर्यादा हे, नहीं गा, उच्च ला बोले बर थोरे आए। देखो जी, जबान खतम होथे ओमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महत्व हे, एक बार के महत्व बनथे, दो बार कबे ते गए गड़बड़ होथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वर्गीय संतराम वर्मा के स्मृति में 51 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। स्वर्गीय जगवती वर्मा 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। जनक जी कहे लगे, महाराज, 12 साल होगे, दुकाल पड़ गे, अउ जनता ल कइसे पोसों? कहे लगे, एक काम कर, वो दुकाल खतम हो जाही। कइसे? तोला नांगर फांदे लागही जी। कइसे गोठियाथस गा, अतरा भुइयां म कइसे नांगर चलही? अरे गड़े त मत गड़े, तोला घुमाना हे। त कइसने नांगर महाराज? शिव जी कहे लगे, करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। भज ले भइया राम रमैया। भज ले भइया राम रमैया। कट जाही फंदा भव फंदा। जय हो। करम के हे नांगर, धरम के हे बइला। करम के हे नांगर अउ धरम के हे बइला। राम नाम साचा, बिलई पिला बाँचा। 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 शिव जी बतात हे, करम के नांगर, धरम के बइला, सादा सादा जोड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, कबरा मबरा बइला नहीं बने बाबा, सादा बइला, अउ अगुवा नांगर तोर रही, पाछू म नांगरिया रही, जा नांगर फांदबे, पानी गिरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? देख, जनक जी ल का कहाथे, अगुवा के नांगर फांद, धुर्रा उड़न दे, तब पानी गिरही। अब पहिली उसने नांगर फांदे, अब पानी गिरही तब फांदबो कथे। मताबो न भइया, एक घांव जोत दो, अउ नीच गिरही त कामे मताबे। ते करम ल पहिली कर, तहन ओ दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली खुर्रा बउकबोन, है नी? धुर्रा के उड़त ले नांगर जोतन, तहन पानी गिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, करम करबे तेल भगवान देखथे रे, गिरा रे भइया, ओ धुर्रा उड़त हे, पानी गिरत हे। शिव जी के उही संदेश हे, जनक ल कथे, ते नांगर जोत तो पहिली, ते करमेच नी करे, सो फल ल सोचथस यार। करम करो, करम के नांगर, धरम के बइला। जनक जी कथे, सब ल नांगर फांदना हे जी, काली। कथे, अतरा भुइयां म नांगर गड़ही गा, इहाँ पानी नहीं, कहीं गड़े मत गड़े, घिल्लाबो चलो। शिव जी का आदेश। का करे, आघू म जनक जी, पाछू म सब नगरिया, अउ नांगर चलत हे। हव, अउ जोतत जोतत जेकर हंडी गड़े रहय तिही कर नास चभक गे गा। कोड़े रबे त पोंडा परे हो, पोला पड़े। अउ नास चभक गे हंडी के बारा में, बइला तीर दिस, हंडिया भड़ंग ले निकल गे, पाछू म रहय नगरिया, ते मन आघू म आ गे। हंडा निकले हे रे, कहात हव, तोर ददा निकले हे, देखबे हो। जनक जी कथे, रहा तो देखन तो दे रे भइया, काय तेला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अउ जइसे वो हंडी ल खोलिस नहीं, अतका प्रकाश होगे, सबो के आँखी चौंधिया गे। सोन के सिंहासन में जवान कन्या बइठे, सात सखी एती, सात सखी एती, चंवर डोलाय लग गे। जनक जी हाथ जोड़ लिस, ओ त आँखी कान मुंदा गे ददा। तब खोली दे केवाड़िया, तरसाथे दे माया मोर, आए हावय सेवका तुम्हारे हो माँ, मैया आए हावय सेवका तुम्हारे हो माँ। खोली दे केवाड़िया, दरस दे दे माया मोर। बालक बालक दाई मोर, तोरे वो सेवका हे, सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ। बालक बालक मैया, तोरे वो सेवका हे, सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ। मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ, मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ। मैया सेवा नाही जाना ना तुम्हारे हो माँ। बलाओं का उहाँ हे तेला? माता के दरबार में हो, भजन नहीं करबो त कइसे बनी? सब ला सेवा करना हे, जोरदार ताली बजा के। पहिली के सेवा मन पुराना, हव, सियान मन गाए सब। दासो अंगुरिया के दाई अरजी कराता हूँ, केवला सराना तू। तुम्हारे हो माँ। 10 अंगुरिया के मैया अर्जी करत हूँ, केवल शरण तुम्हारे हो माँ। मैया केवल शरण तुम्हारे हो माँ। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हूँ, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनक जी हाथ जोड़ लिस अउ निवेदन करे लगे, माँ, हई नी, अगर हाँ दर्शन देना हे त अइसने कइसे बनही? जवान कन्या भय प्रगट कुमारी, कुमारी अवस्था में प्रगट होय, जइसे राम जी प्रगट होगे, भय प्रगट कृपाला, दीन दयाला, कौशल्या हितकारी, हर्षित महतारी, मुनि मनहारी, अद्भुत रूप बिचारी, लोचन अभिरामा, तनु घन श्यामा, निज आयुध भुज चारी। चतुर्भुज में प्रगट होइस नी, तइसने सीता जी प्रगट होय कुमारी अवस्था में, भय प्रगट कुमारी। त कुमारी कोन ल कथे? कुमारी कोन ल कथे? जवानी अवस्था, हे नी, जवान कन्या हे, तेकर नाम कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी प्रणाम करे लग गे, माँ, अगर मोला प्राप्त होना हे तब बेटी बन जा, कन्या बन जा, तब बनही। जइसे कौशल्या किहिस नी तोला, लइका बने लागही राम ला, लइका बनही त हाँसत रहा, नी हाँसे, लइका आथे ते रोथे किहिस। माता म पावर हे, भगवान ला लइका बना के रोवा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त इसने जनक जी निवेदन करिस, तब सोन के सिंहासन गायब, सखी मन गायब, अउ जवान कन्या रहिस ते छोटे से कन्या बन गे। अउ जइसे कन्या बनिस तब बादर घेराय लग गे ददा। 12 साल के दुकाल हे नी, अउ रमझम रमझम पानी बरसत हे। गांव के मन कथे, जान मान के हानि ल बचाय बर आय हे भइया, ये कन्या लक्ष्मी के बरोबर हे। हाँ, हे नी, एकर सेती एकर नाम जानकी होही। प्रेम से बोल जानकी मैया की जय। धरती ल जनम ले, भूमि ले, एकर सेती एकर नाम भुवनेश्वरी, हे नी। कन्या लेगिन त ओतकी जुवार बासी धर के सुनैना आत रहा, बासी ल मढ़ाबो, एला धर कथे, ये काय कथे, बेटी हे। कहाँ निकलिस कथे, हड़िया ल निकलिस, अउ कहाँ निकलिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमर बेटी हे, तब तोला राजमहल में लेगिन हे।